जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सेवा। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली, हरेली तिहार के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। आप सब्बो झन के परिवार खुश रहाय अउ धान पान बहुत अच्छा होय। हमर भैया के बात ला सुन के खुश होके टोमे दीदी रायपुर से 10 रुपया के नगद पुरस्कार और 1.25 काठा धान अर्पित करे हे। बोलो उसकी जीवन भक्ति की जय। कैसे भैया, कहाँ चल दे रहे रात भर में? तो कतना खोजे, रात में उठ उठ के देखे थे, गायब। कहाँ चल दे रहे? पूरे रात के कांदा उसने जा रहे हो, इतना डर लागे रात के टोली टामन के भाई के गा। अच्छा, कांदा उसने, वही कांदा तो नहीं होय, हमन कथन कांदा धर। हाँ, हाँ, आज हरेली हरे ना, तेकर सेती। आज ना भैया, महूँ जाहूँ गा तोर सन बइला मन ला कांदा खवाए ला। वैसे भैया, बइला मन ला कांदा काबर खवाथे गा? मतलब, घास फूस के खवइया हे। अरे, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हे। पहली तिहार में जड़ बुखार भारी धरथे ना, तो ये हमर छत्तीसगढ़ के एकदम हाईटेक तिहार हे। अरे बिड़ू लो, ये बिड़ू, बिड़ू घलो आ। अरे बिड़ू लो, क्या कर रहा है? अरे क्या रैली वैली बोल रहा है? अपन को भी शामिल करो रे बाबा रैली में, अपन भी जाएगा चिल्लाएगा साला। अबे रैली होय, हरेली हरे। आज हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे हरेली। हरेली, हरेली बोले तो अपन बचपन में जब, हाँ, गाड़ी चढ़त नहीं अपन नानिक में, हाँ, मुंबई जाए के बाद कहाँ चढ़े भैया, ते भुला गे यार। हाँ, गेड़ी ना, अपन गेड़ी बहुत चढ़ा रे बाबा, छोटा था। हाँ, ये वही गेड़ी हरे, जे तोर जांग में खुसर गे रहिस। अबे, वो अलग बात है भाई, घुस गया था ना रे। हाँ, अच्छा, अच्छा। अरे कांदा क्या रे बाबू, अपन को भी कांदा खाना मांगता, दे दे रे बाबा थोड़ा बहुत, अपन को भी भूख रख ली है। कांदा? अबे कांदा हमन अभी गाय गरू ल खवाबो, ओकर बाद खाबो। तोर ढेंटू में ना वो लंबा वाला कांदा के ओकर हेल घलो बांधू, तहुल जर मत धरे साले। कांदा एकर सेती खवात हन कि गाय गरू मन ला जर बुखार, खांसी, खोखली, हगई मुते ज्यादा झन होय कहिके। हाँ, हाँ भैया, सही कहा था। हमन छत्तीसगढ़िया हरन अउ छत्तीसगढ़िया के हमर पारंपरिक त्योहार मन ला हमन कभू नहीं भूलन। ते भले छत्तीसगढ़ के हस, मुंबई में चल दे हस ते का होगे, भुला गेस ना। एकरे सेती आज हमर त्योहार मन पूरा नंदावत हे। कैसे बड़े भैया? सही कहा था छोटे ते हा। यार, क्या बोलूं, तुम लोग यार बचपन के छोटे छोटे खेल वाले त्योहार को याद करते हो। चलो, मैं तुम लोगों को ना आज अपन रायपुर उधर घुमाएंगे। हाँ, उधर घूम के आएंगे, एकदम फाड़ू बने के आएंगे, मजा आएगा ना बाबा। आज तो त्योहार है, त्योहार इधर गांव के देहात लोग मनाएंगे यार, अपने को क्या है। चल, चल, चल। तुहरे मन के सेती साले आज हमर छत्तीसगढ़ इतना पीछे हवे। अरे, तुहर सोच पीछे है, हमर छत्तीसगढ़ के संस्कृति इतना आगे है ना, के संस्कृति इतना आगे है ना और इतना हाईटेक है ना, जब भी इंजीनियर मन जाके फेल हो जाही। अरे वैज्ञानिक, वैज्ञानिक, छत्तीसगढ़ के संस्कृति, आदिवासी संस्कृति। और आज के दिन हमन हरेली तिहार काबर मनाथन जानथस? जानथस छोटे? हमन गाय गरू ला कांदा एकर सेती खवाथन कि ओमन ला जर बुखार कभी मत पकड़े। कांदा में इतना ताकत रथे कि बीमारी से लड़े के क्षमता हवे। हमर पूर्वज पुरखा अतना दिमाग वाला रहिस हे, जे एकर से पहली कतना हजारों साल पहली खोज करे हे। हमन खेत में भेलवा के डारा खोजथन, काबर? वो बैक्टीरिया से लड़थे, बीमारी नहीं लगे पेड़ पौधा में। यहाँ तक बइगा हमर घर घर में जाके खोजथे डारा। आज के दिन हमर जो औजार है हमर किसान मन के, कृषि प्रधान हरे जानत हस हमर छत्तीसगढ़ ला। आज के दिन हमन ह नांगर, रापा, कुदारी जतना सामान है हमर सब ला धोथन और इज्जत से हमन पूजा करथन। काबर पूजा करथन? कि ये हमर जीविका के साधन हरे करके। हमन गाय गरू ल कांदा कुसा एकर सेती खवाथन कि हमर जिंदगी चलाथे, और ओकर इज्जत नहीं करबो, ओला सही से देखभाल नहीं करबो तो कैसे बनही? हमर साइड हर खेत में, हर खेत में हर झन चीला रोटी दे जाके हूम जग दिही अउ भेलवा डारा ल खोजथे। अउ कई साइड तो भेलवा डारा नहीं मिले तो लीम के डारा, लीम के डारा भी उतना ही उपयोगी हरे जतना भाई भेलवा डारा। हमन जब नान नान रहन त हम बाबा दे डोकरा दे ददा मन है ना, भेलवा डारा घाव में लगाए, भेलवा के ओकर रसा ल घाव में लगाए। कहाँ के सूजी पानी ल जानही, कुछ नहीं। अतना हाईटेक हरे छत्तीसगढ़ के संस्कृति ह। कहाँ के डॉक्टर पानी कुछ नहीं रहिस हे, लेकिन छत्तीसगढ़ अतना आगे रहिस हे, अपन दन में हवे हवे। लइका मन मनोरंजन के नाम से खेलथे, लेकिन गांव के गली चिखला मन से बचे बर भी रथे गेड़ी ह। गेड़ी अतना के बखान कर पाना मुश्किल है रे बाबू हो, ज्यादा उतना नहीं बताऊं मैं हा, का मोला खुद पता नहीं ज्यादा, लेकिन अब धीरे धीरे सीख जाऊं। माफ कर दे बिड़ू, अपन भूल गया था, सॉरी भाई, दिल से सॉरी बोल रहे अपन को। अपन कभी नहीं भूलेगा भाई, अपन को याद था, लेकिन अपन क्या है, डिंग डांग मारने में थोड़ा सा बिजी हो गया, सॉरी भाई। भैया बाबू आथे। नहीं बाबू, एदमे है, हे करत रहे कनी, ये छोटे वाला सिखात रहे हम। माफी मत में। शाबाश बेटा, शाबाश। मैं तुमन ला छोटे बड़े सोचत रहे हो कि छत्तीसगढ़ के परंपरा ला भुला गे, लेकिन बहुत गर्व होथे बेटा, आज सुन के तुमन नहीं भुलाए हो। गुड। मैं तुम्हें मैं नान नान गेड़ी बना दूं बेटा, बे, जाके घूमू है चढ़ के। शाबाश। तो रे बिड़ू, अंकल जय जोहार, पाँव परत हों और हरेली तिहार। खुश रहो बेटा, खुश रहो। गरब होत हे बेटा आज बहुत रे। चलो भागो बे, कल उठो। नांगर वांगर ला धो साले, डारा खोचे जाना हे। अउ तोर दाई ले चीला रोटी बनाय बर कह दे। ना मार पड़ी ना साले हो। ले बेटा, तिहार मनाओ रे। वैसे भी एक बात पूछना रहिसे, ये टोनही टामन कथे का हरे, ये मन रथे कि नहीं रहे? हाँ, हाँ, टोनही रथे बाबू रे, सही में रथे। रात भर बोल चूह के देखा था, पूरा चेपटी चापटा दिखत हो। साले चल बे भाग। अउ, तिपा चेपटी चापटा दिखत हो। माहौल चूह के रहिसे नानी के रहे होता। तुम्हारे ऐसी कुछ बात नहीं है। राहत घलो हे, ओमन का पता दे। दीपा के भैया हम टोनही टामन डरात रहे, दीपा के कोई रस में खींचे रहे हन दादा, वो सूते हैं रात भर पुटुंग ले, लेकिन चूके चूके मुंह लागत हे। यार, अब बिदा दे मोला, अउ आप सब्बो झन ला, आपके सब्बो जन परिवार ला, पूरा छत्तीसगढ़ मोर डहर ले हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। अइसने मया बनाए रहू, अइसने दुलार बनाए रहू अउ छत्तीसगढ़ ला आगे लेगत रहू। तो संगवारी हो, मोर वीडियो अगर गलत लगिस होही थोड़ा बहुत भी तो माफ करहू, मैं उतना जानकारी नहीं है, फिर भी मैं सोचेंव कि छत्तीसगढ़ के पहली त्योहार हरे तो एक छोटे मोटे वीडियो बनाथों। अब कुछ गलती होही तो प्लीज मोला माफ कर दो। तो संगवारी हो, ये वीडियो में उतना ज़्यादा मज़ेदार मजा खोज तो नहीं मिले, जैसे कि दूसरा वीडियो मन में, काबर पारंपरिक त्योहार हरे, उतना मैं हंसी खुशी ज़्यादा नहीं डाल पाए हूँ। तो संगवारी हो, अगर आप मन मोर चैनल में नया आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू, अउ मोर चैनल नया हरे तो सपोर्ट करो यार प्लीज। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इसने नया नया वीडियो लात रहूँ आप मन ला हंसाए गुदगुदाए बर, तो सपोर्ट बनाए रहू, मया बनाए रहू। जय सेवा, जय गोंडवाना, बिदा दो। अउ आज तिहार अच्छा मनाओ भाई, चीला रोटी मोर बर भेज दो, ठीक है।